और उहे बांस काट के जौन मारो भले बांस चाभ बांस हुए हर बांस के मारो ना छवाला चाभ बांस के नाम चाभ चाभ के बांस नाप के आ तब जाके वो मारो हलेला जितना धरती न पा जाला उतना धरती वो बेटी के हो जाला। सही बात चौकोर में बियाह तरह भइल नहीं कहबे लेकिन जाना था नहीं रहला। हां ठीक बा आई कैसे कभी कल्पना कैले तारा ताचा इतावाए बाबा चोरो बना पैसी इकट्ठी होए बाबा हरी हमारा जब ये गीत जब होखे लागेला मड़वा में जौना लड़की के दिन धराई रहेला बाबू हो आंसू रुके लना अगर दिल से सोचबनु तो तोहरो आंख से आंसू आ जाई चढ़ता कोई सखावे बाबा बना पैसी हरी बना पैसी कटी है बाबा हरि हर बा चारू बसावा गड़ी है बाबा चारू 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 बसावा गड़ी है बाबा चारू चारू एक चारू बांस चारू कोगरी गड़ाई एक बांस बीच में गड़ाई कलसा धराई दिया बराई इन्हें और मारो छवा गई इन्हें शाम हो गई इन्हें माटी कोड़े के काम लाग गई बा सखी लोग द्वार पर आइल बा चमार लेके मानर पूजवावे आइल बड़े कितना हूँ जिया तरह बजावे के मानो मन तू ही चमार बड़ा का दुनिया में सही चमारे तरह लगते बड़े चमार के नाम सुन ढोलक रोका गई भाई मानर पूजाई रजनीश बाबू है मानर पूजाई भेजवा दे खाटी चमार हो खाटी का नाम इंगर हो जल्दी मानर पूजवा दिलो बड़ी थेथर चमार हो इहे नु रविंदर चमार हो अरे इंगर का नाम हो हां लेमर महारा के लइका खेखर महारा नाम कहां रहले तनी मानर पूजाई बबुआ तनी मंगा दी हम आगे बढ़ बढ़ तनी हम हां चला चला का कहला लो आगाई रहियो अरे कवन राम दुआरिया बाजना एक बाजे बाजे रहेला छोड़ा सहे बाजू बाजू नारायण बाजू मानर पूजता लो
और सखी लोग आवत लो मानर पूज के और सीधे सखी लोग राह धलेला कहां माटी कोड़े खाती ओही में कहत लो सखी लोग कि कावा ना बनावा हदा चमार के दो है देखिए है हमारा बहुत सुंदर व्यास बिट्टू बाबा हमारा चमार के मानर पूजाई दहले बनी हां धला धला बुआ का बुझत न माने पुराण खूब खूब ना ना ठीक बात ले भाई के बा कि कावा ना बनावा अरे रहलू ए कोई लरका कवन रैया बाबा बनवा रहलू कोई बनवा दशरथ रैया दू वरवा कोई लर उछड़ल जा दशरथ रैया दू वरवा कोई लर उछड़ल जा इतने गीत गाओते तले वो जब पहुंच देता लो सखी लो कहा तिरमुहानी पर तीन डगर के बीच में तिरमुहानी तक वही जाके जहाँ घने घने दूह जाबर रहेला फुआ जाली कुदारी लेके आ वही जब माटी कोड़ाला आ फुआ माटी कोड़ेली आ कोड़ के आ माई बेटी के लेके चाहे बेटा के लेके बैठेली आ बैठ के आंख मुनाला आ जन गुचुकी खोनाला गुचिया गुचिया जन चार गो मुरिया गुचकी तो यावल जला गुची वहाँ का का बुझाई वहाँ का बुझाई अब वो काचे कुआर नो बनी आँख मुन के पान को सैली डाल के अब पूछला लो ए बाबू कहाँ डॉक्टर तारा समुंदर जाए छुछुंदर अरे चार गो अंगूरी डूबतन के तो समुंदर कहाँ से हरे समुंदर वो जब पूरा देह चल जा बुझाइबे ना कर माटी कोड़ा गई आ माटी कोड़ला के बाद से सखी लोग जैसे लौटेला आ कैसे गावेला लो हाँ वो जा सखी लोग कैसे गावता लो कैसे इधर रहियो अरे साइकिल के टूटल बा अरे चैनमा तो गिरल बा सजनवा अरे नैहर में रहती तो झाड़ी के उठती अरे ससुरा में लागता शरमा तो गिरल बा तले की जानी कहत री अमार छोड़ी का गावत रे रे मार तनी हो गाओ कैसे का करी है बालम बेचारा भी कर तारा ढेर ऋषि आई है तो पूरा
गावते तले आ गइल लोग घरे घरे आवता लो ओ खरपहरुआ चाउर धई रहेला आ चाउर छटाला तो चाउर छाटू नेटुआ चाउर छाटू आहे बिटू के छोड़ दी कोई नहीं अरे चाउर छाटू नेटुआ चाउर छाटू हरे राम हरे राम हरे आता कूटतानी बहिना कूटतानी तो हरे कृष्ण कृष्ण चाउर छटा गई हरा गई आंगना में दुल्हा बैठ जाले ओ जा हरदी चढ़ेला सखी के बोलावल जाला कैसे कहता कि सोन के कटोरिया में काचो सुन के कटोरिया में काचो हे बाबू ये हजमीन धरतिया लिहले हरदी लेके हजामिन खड़ा रहली का भइल हरदी लागी 5 जना लइका लो लगाई हरदी रजनीश बाबू है रजनीश बाबू पहिले हरदिया रजनीश बाबू चढ़ावत बा पहिले हरदिया रजनीश बाबू देखी है हरदी चढ़ावे खातिर हमरा भोला भाई के तरफ से पहिले हरदिया भोला भाई चढ़ौले पहिले हरदिया भोला भाई दूसरे हरदिया हमार पप्पू बाबू चढ़ौले हरदी के झाको नाचा हरदी के झाको तीसरे हरदिया रजनीश बाबू चढ़ौले बानी तीसरे हरदिया तीसरे हरदिया रजनीश बाबू चढ़ौले बानी मोरे राम हमन सुका मोरे बाबू बारे सुका मोरे राम बारे सुका हरदी चढ़ गई हरदी चढ़ला के बाद से ओहू जा चुमावन होला चुमावन क के एक बाद से जन पुरनिया काकी लो जे भी रहेला सबके बोलाओ जला अंगना में पीतर नेवताला ऊ गाना सुनले बानी बाप रे बाप बाप रे अब लोग तो ये बार ऊ सीखबे ना करी लेकिन कैसे गावेला लोग कैसे ये सरग गाजा बजा हे वो नहीं सरी कवन बाबा उनर के सरग रामाया दो के
आवाज में गीत होला होला कि ना होला ए बरा के माता बन लो सीखी लो पुराने के लोग बहुत कम सीखता अब पहले के गाना रहल हो पीतर नेवता गई पीतर नेवतला के बाद जब बारात द्वार पर आवेला तो धुरछक के पानी आवेला ससुरा से धुरछक के पानी आवेला जौन नहवा जाला लड़की लोग के उन्हें सब बारात आइल बा द्वार पर अब पानी आइल बा तो हम निके माता बहन गावे ला अरे कैसे अरे मायरी मी झिमी बूंदिया पहरा तू है रे अरे मायरी मी झिमी बूंदिया पहरा तू है अरे भाई काहे बंद कराते रहुआ अबे काहे अरे माई जनक देव की धियावा भेजा तू बड़े भाई अरे भाई अरे क्वेश्चन आखिर उनका मेहरारू का का नंबर है सुनैना नाम रहे न तो जनक जी के धिया रहली और सुनैना जी के बेटी रहली तो दोनों आदमी के कहे पड़ी नहीं अरे सुनैना जी के धियावा भेजा तू बड़े अरे मायरी नी झीनी दुनिया पर तू अरे मायरी नी झीनी दुनिया पर तू है रे